भैया, सुनना का भैया? हाँ, बोल ना। मोला पैसा चाहिए रहिसे। का बनाबे पैसा ला? मड़ई देखे ल जाहूँ गा। अउ कतना पैसा चाहिए? ज्यादा नहीं गा, 2000 रुपया चाहिए रहिसे। 2000? अतना पैसा ला का बनाबे? ओतना दूर जाना हे ना गा, तेकर मारे गाड़ी में पेट्रोल डालबो, फिर हमर संगवारी मन से नाश्ता वास्ता करबो नहीं गा। और मोर बर कपड़ा लेहूँ और रानी बर कपड़ा लेहूँ। ओए, रानी कोन हरे? रानी कोई नहीं गा, मोर स्कूल के संगवारी हरे, जो साथ में पढ़त रहेन ते। कोई गर्लफ्रेंड होही ना तो? गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड नहीं है भैया, ऐसे कथस। पप्पा ल बताओं का? नहीं, नहीं, झूठ बोलथस। नहीं यार ना भैया, गर्लफ्रेंड नहीं है, बस वो मुंह से निकल गिस वैसे। पैसा देना है कि नहीं देना है, तेला बता। मैं अभी पप्पा ल बता दूँ, तो वो जाके बकरी जान पीथस ना बीड़ी तेला, तब समझ आही तोला। बस एक दिन तो पी के देखत रहेंव, कतना पावर रथे के बीड़ी में। अब 2500 रुपया दे, 2500 रुपया लागे अब। 2500? अब 25 रुपया दे, नहीं तो मैं सच में बता दूँ मैं पापा ला। ज्यादा नहीं होथे? कैश नहीं है ना मोर करा। कैश नहीं है? अरे फोन पे कर दे। फोन पे? जल्दी कर, हाँ जल्दी कर, मैं देखता हूँ। हे भगवान, देख आइस। नहीं आइस हे तो? अब देख। हाँ, अब आगिस, गुड। अब नहीं बता। और सुन, रिया वाला बात ला भी मत बताबे पापा ला, या तो तोर बीड़ी पी बताऊँ। जाता हूँ मैं। 2500 रुपये लूट के आइस, रुक, बदला लेन दे मोला।